सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 1 अप्रैल फुल डे हे। मैट्रिक परीक्षा में इस्लामिया हाई स्कूल शेखपुरा के रुमान अशरफ 489 अंक लाके बनलन बिहार टॉपर त भोजपुर के नम्रता और गोह के ज्ञानी अनुपम 486 अंक लाके दूसरा नंबर पर रहलन। बिहार में बिजली दर में आज से वृद्धि होवे वाला हल जे रुक गेल। सरकार देतक 13,114 करोड़ के सब्सिडी। आज से भारतीय मुद्रा बनत वैश्विक मुद्रा। बिहार विधान परिषद के 5 सीट लेल जे चुनाव होल ओकरा में 61.18% वोट पड़ल। गिनती 5 अप्रैल के करावल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के डिग्री देखावे वाला आदेश कोर्ट कर देलक रद्द। केजरीवाल पर लगैलक 25,000 के जुर्माना। कोरोना के मामला देश में फिर से बढ़ रहा है, सावधान रहे के जरूरत है। मगही भाषा के विदिशुई डॉक्टर संपत्ति आर्यानी के उनका 100 बच्छर से बेसी पूरा होवे पर कैल गेल उनकरा पटना में सम्मानित। दिल्ली में मच्छर भगावे वाला क्वायल के धुआं से आग लग गेल, जकरा से एक कमरा में सुतल एक्के परिवार के 6 आदमी के हो गेल मौत। पूर्णिया में एगो अनियंत्रित ट्रक 5 आदमी में धक्का मार देल, जकरा में 4 आदमी के हो गेल मौत। इंदौर मंदिर हादसा में मरे वाला के संख्या अब 36 तक पहुंच गया। मोबाइल बनावे वाला मैट्री कूपर ई बात से दुखी हत कि लोग मोबाइल के इतने बेसी प्रयोग कर रहा है। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कोर्ट में कर सका था सिलेंडर। ये पहिल मौका होत जब अमेरिका के कोई राष्ट्रपति पर चलावल जाए महाभियोग। पाकिस्तान में धर्मांतरण के खिलाफ हिंदू कैलन प्रदर्शन। अमेरिका में 5 बच्छर के एगो बच्चा गोली चला देल, जकरा से ओकर 16 महीना के भाई के हो गेल मौत। कराची में मुफ्त अनाज लेल कतार में लगल लोग में मच गेल भगदड़, जकरा में 11 आदमी के हो गेल मौत। गया जिला टॉपर बनलन मोहनपुर सिमरिया चक के 480 अंक लाके अंजलि। गया नगर निगम 5.13 अरब के प्रस्तावित बजट पारित कैलक। पश्चिम विक्षोभ के चलते गया जी में कल होयल बारिश। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल 223 के होयल रंगारंग उद्घाटन। पहिलका मैच में गुजरात चेन्नई के 5 विकेट से हरा दिलक। श्रीलंका के 6 विकेट से हरा के न्यूजीलैंड एक दिवसीय सीरीज 2-0 से जीत लेलक। बिल्डम्बन में रूस और बेलारूस पाबंदी के बाद फिर से खेलता। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।